کور دی وش ये जो कराची की मिसरगाह देगा चाहिए کرکټ سټیډیم دی لږ بشتا نه ورسته ماز مڅ مڅ टी वी वाला गाय जोड़ कर هاي کرکټ سټیډیم स्टेट माशाल्लाह दुबई जो बिल्कुल या था हाँ ऐसे वीडियो तो दगस वीडियो तो गोल्फ क्लब ठीक है डेरा मजा आया जमीन वाला मक्की बैडर से ये पर वाला तो صرف يعني واحد ولا نحتاج فرق